सेवालाल महाराज की जय। जेतालाल भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की जय। गुरुदेव पीरालालजी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सगुणा मा होवे। कोण बोलावू विराधना। कोण बोलावू मावरेरी मावरे आले अरे नुगाय बोल। कोण हाक मारू वडगरीरी मावरे आले बोल। कोण बोलावू पोवरारी मावरे। कोण बोलावू मारीरी मावरे। कोळो मांडुएया। भोळो शेरो भरदाये। ओ सेवारी माओ। चराचरेर माई वास करे वा चैतन्य शक्ती। अरे बाबा। सारी दुनियान, हा, चार खाणीन, अरे बाबा। पोसेवाळी याडी ज्वालामुखी जगदंबा। वा वा। वन सेवा भाया बलायो भिया। हा, बलायो, बलायो। वन जेता भाया बलायो। बलायो रे। वन रामराव बापू बलायो। बलायो। तम हम सुद्धा वन बलारे छा। अरे वा, तूही बलारोची। याडी। हा। तारे बिना। हा, पिळो पान हालेनी या। पिळो पान सुद्धा हालेनी। हा बा। तू सेन निर्माण करेवाळ छी। अरे बाबा। सेन पोसेवाळ तू छी। अरे बा, पोसेवाळ बी छी तू। हा। तारेवाळ बी तू छी। तारेवाळ बी तू छी। हा, सेन मारेवाळ बी तू छी या। वा, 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 वा। हा, से महाराजेन आंग ले जायवाळ बी तू छी। तूच छी। हा, पण येन मांडवा कच महाराज, येन मांडवा। येन मांडवा कच। हा, मस्त आचे तराती बोलन चल जायस। म्हणजे? आचे तराती बोलन चल जायस मको। हम तो लगेच गुंडाळल्या। ही कना निकळी बापू? हा, कुंडार घोरच ठीकच बा। हा बरं, येन मांडवा कच मको मांडवा। पण गाम। हा, येन मांडवा कच। ये गामेम कनाई आय तो काई तू? हो, हो। पेलोच कार्यक्रम छ। देख ये गामेरो प्रेम। वा, देख नी प्रेम। हा। आब देरेज प्रेम। याडी सगुणान भराते बलाते बरोबर पुरो मांडवा भरागो। हा बनी। असो प्रेम देरेज तो। देख प्रेम। आब देरेज तोन प्रेम। हा। भजन सुदो बोलो तो प्रेम छ। हा। नीतर हांगे करणी महाराज का हांगे करणी महाराज। ए, हा बरं? वसो छे चाहत। हो, हो, छ पण काना कोपराम छ। छे नी रे। हा बरं, उठे जर तो तोन मालम वे जाव। हा। हा। काई छेचा? हा, हा। नवाडो तांडो छेचा। वा, वा। मार से वळकीर छ। हा वा। मार से परिचरेर लोक छ। हा बनी। हो। हा, हा। मारो अंदुरो प्रेम छ। अरे बाबा। अन म तोन पेली बारीर माई को मन भूले नी हो। भूले नी, भूले। ओंदुर पंगत रो। हा। कुणसी काई कार्यक्रम रो। अरे बाबा। तो मन ओंदुरो फोन आवच। हा, तोन हाक मारच। हाव। हाव। कारण, हा, याडी ज्वालामुखी जगदंबान बलाताणी, बाबा। भगवान सेवा भायान बलावा। हा। ए जगतारू आईवाळा तोडावाळा। अरे बाबा। तोन आणू लागच। जरूर रे भाया। हा। हाव। तोन आणू लागच। हाव। हा बरं। उदबत्ती लगाऊ कपुरेरी जोत। आजो आजो रे भाया बलाऊ होत। हा। आजो आजो रे भाया बलाऊ होत। उदबत्ती लगाऊ कपुरेरी जोत। आजो आजो रे भाया बलाऊ होत। वा वा। आजो आजो रे भाया बलाऊ होत। हाव। उदबत्ती लगाऊ कपुरेरी जोत। आजो। आजो रे भाया बलाऊ होत। आजो आजो रे भाया वा वा। बलाऊ होत। टाळी नंगारा। मारो वाजा वजाऊ। बोल, बोल। मांडवा गामेर माई तोन बलाऊ। बोला, बोला, बोला। मिला जो रे भाया जो ते मजो होता। आजो, आजो रे भाया भला होता। बाबा। आजो, आजो रे भाया भला होता। आओ, थाळी नंगारारो। हा। वाजा वजाऊ। हा। ये मांडवा तांडेर माई। तोन बलाऊ। मिला जो रे भाया जो ते जो ते मजो दाय। वाह। आजो, आजो रे भाया भला होताय। आजो, आजो रे। भाया। वाह, वाह। भला होताय। सेवा भाया आवच र। वाह, जरूर आवच र। पण यंदुरो सरीको विश्वास आवच। अरे वाह, असो प्रेम लागच। कवडा प्रेम। हवनी। आई भायार नाम। वाह। एंदुर खर भक्ती केणु तो मांडवा तांडेवाळे। अरे वाह, वाह। सेवा भायान छोडेच कोनी। कोनी छोडे रे, करन 7 दनेर पंगत वेरी चा। जेता भायान छोडे कोनी। कोनी छोडे। अरे रामराव महाराज यान छोडे कोनी। कोनी छोडे। आज भी आत। हा, प्रेम छ र। नेहरू महाराजेन सुद्धा वंदुर खुट्टे मारी एक मनक्यान वो छोडरेच कोनी। कोनी, कोनी। आवडा वंदुरो विश्वास। अरे बाबा। हव। हमनी। पण आपण बलावचा सेवा भायान कना? कना? अरे ये लोक सुकेम बलावच। अरे बाबा। ये दुकेम बलावच। बलावच। हा? हा। अन हम बलावचा कना? कना बलावचा हम? हमार नानकी बोडीर सीजर वेनी जना। असो? आजी हम बलावचा कना? आजी बलावचो कना? नानक्या छोरार सगाई वेनी जना। आजी। आजी हम बलावचा कना? कना? ये महाराजेन पिसा वेनी जना। बरोबर छे नी? यादीवाळो उठोच कोनी, पिसार काई काळजी मत कर। हा। पिसा वच। आज जरूर पाणी वता मेलेच, पण आबाळ कती कोनी वेरो। हा, ओके। हा, मन वाटरो ढग कना शिकवा। हा। कना बद बद पाणी पड। पडच, पडच, पडच। हा, बा। हा, बर। करन, हा। सेवा भाया केर छ। हा, बर। ए जगतारू, हा, हो। तोन आणू लागच। हा, जरूर। जुरी राजारी नाव लंगायो। पारू छोरीरो वेतडू बचायो। बोला, हा। आकी हुंडाग, हा, हा। आकी हुंडाग दकारी मोत। आजो रे भाया भला मोत। बाबा। आजो, आजो रे भाया भला मोत। जुरी राजारी नाव लंगायो। बाबा। पारू छोरीरो वेतडू बचायो। ए बोल भाई, बोल। आकी हुंडाग दकारी मोत। आजो रे भाया भला मोत। वा, वा, वा। आजो, आजो रे भाया भला मोत। हा, करन भगवान विश्वास रखाडो। अरे बाबा। कोण कहता है देव आता नहीं। हा? नामदेव सरीका कोई बुलाता नहीं। नहीं रे। कौन कहता है देव खाता नहीं? हाँ, सबरी जैसा कोई खिलाता नहीं। वाह। वाह। अरे कौन कहता है देव रोता नहीं? हाँ। वो सुदामा के जैसा कोई रुलाता नहीं रे। आवच रे। वाह, जरूर आवच रे। पण हा, पण जसो मारे मांडवा नगरी वाळेरो विश्वास, वाह, वाह। वसो विश्वास आवच। आवच, आवच रे। काहीच कमी पडे देईनी। काही कमी पडेनी। हव। हव। ए जय जगतारू मा तोन हाक मारू। वाह, वाह। लनी अवतार ये समाजेर सारू। ए बोला, बोला, बोला। आकी हुंडाग दकारी मोत। आजो रे भाया भला मोत। आजो, आजो रे भाया भला मोत। जय जगतारू मा तोन हाक मारू। बोल, बोल, बोल। जय जगतारू मा तोन हाक मारू। ए बोल भाई, बोल। लनी अवतार ये समाजेर सारू। वाह, वाह। हा, आज हम वनवासी वेगे। वा, वा। हम सेवा भायान देखे कोनी। कोनी देखे रा। हम जेता भायान देखे कोनी। कोनी देखे। हम जीवतो भगवान देखे, वोर नाम रामराव बापू। जीवतो भगवान देखे रा। हा बर। बीमारी कुणसी भी रो। हावनी। औषधी। हा, एकच। तीन। हा। दोरा। वा। लिंबू। हा, धागा। आणि अंगारा। वा, वा। बीमारी कुणसी रो। कुणसी भी रो। वा रे वा, वा। पण हा। ये समाजेन धर्मगुरु तो वेताणी चलोज गो। चलो गो, चलो गो। पण एक आज डिग्री कमान गो डॉक्टर रामराव बापू केताणी आज वोर वळख रे छा। वा, वा, जरूर। कारण, हा, वसो संत अब आपणेन मळेनी। वा, फेर मळीय करन भरोसो छेनी रा। मळीय का? हा, हा। मळेनी रा। मळेनी, मळेनी। आवडा म्हणलो पोरादेर माई। हा। अब बांधकाम चालूच। वा। तरी गमरोच काई? कोनी र कोनी, से भनाट भस लागत जरा। सुनो लाग मंदिर पोवरा तारो, गुरु रामराया सेन हरदारो। वा। गुरु रामराया सेन हरदारो। सुनो लाग मंदिर पोवरा तारो, रामराया सेन हरदारो। योगी रामराया सेन हरदारो। हाय। रामराव महाराजेरे भजने प, भगवान सेवा भायारे भजने प। रमेश बाबू राठोड, हमार भाऊ खिसामुती 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। प्रकाश गोबरू चव्हाण, हमारे मामा सामुती सुद्धा, हमार चव्हाण साहेब आणि मार राठोड भाऊकी। वा। करनाके बोवनी। हाव, करनाके। हा। हाव, मार पवारे सामती कनावच को। हाव। हाव। पवार पडेच, आडे पडेच, चव्हाण, जाधव पडेच। आवच, आवच। आवच। हाव, पण धीरे धीरे आवच। धीरे धीरे आवच रे। हा, बरं। पिसा पिसा मत कर वेंडो। हा, हा। ये गामे माईती भरभक्कम पिसा झल्ले गो छू म। हाव। दच रे, दच। नाही मांगे तरी दच वो। हाव। दच बापू तो। कोनी काई? हाव, दच। सुनो लाग मंदिर पोवरा तारो। रामराया सेन हरदारो। गुरु रामराया सेन हरदारो। सेन छोडतानी चलो गो बापू नावाडी। बंद पाड गो तारी समाजेरी गाडी। बोला, बोला, बोला। लागया किसेरे सपने मयारो। रामराया सेन हरदारो। वा वो। रामराया सेन हरदारो। सेन छोडतानी चलो गो बापू नावाडी। बोल, बोल, बोल। बंद पडी ये समाजेरी गाडी। वा भाई वा, भाई वा। लागया किसेरे सपने मयारो। रामराया सेन हरदारो। योगी रामराया सेन हरदारो। हाव, रामराव महाराज खरोखर आठवण आरोच। अरे बाबा। सेर सपनेम आरोच। आरोच। करण। हा। विठ्ठल चव्हाण, ये हमारे मामा सामुती ढोलकी मास्टर सुरेश सुतारेन 51 रुपयार पारितोषिक दिनो। वा, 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 वा। ई कुंडा भिया मर जाय वाळो र। येर मातेम आवडी मोठ गाठ वेगी ती। इंजिनियर साहेब, आवडी मोठ गाठ वेगी, येन नागपुरेती डॉक्टर लोक घर वाट लगा दिने। वाचत नाही म्हणे। जे काय खायचं आहे म्हणे आताच खाऊन घे। कारण वर हालत तम देखरेच। हा। पण शेजारी माई रामराव बापूच कलागो, शेवटी शेवटी वर कनेर लिंबू तिंदू खालू कलागो। अरे बाबा। रामराव महाराज कनगे, रामराव महाराज काय दिलं रे? काय दिलं? हा। हा। आणि डोकशावरून हात फिरून दिला। मातेपर्यंत हात फेर नाको रामराव बापू, येर माते माईर गाठ गायब वेगी। पण येन रामराव महाराज कोच। हा। बंजारा समाजेम ढोलक वजायेस, नंगारा वजायेस, पण पिसा केरी कधी मत लेस कलागो। कोच, हानूच कोच। असं सांगितलं ना तुले? पिसाला मत करण कोनी। पिस्सा केने की कुंडान काट खायला जावं लागे ती। हं? काय होते, एखादा कार्यक्रम फुकट वाजवून द्यायचं। अरे तुले वाचवलं ना त्यानं। मग आजचा घेऊच नको। अरे वा, आवडा मोठो आशीर्वाद। वा। रामराव बापूर। करता। आणि दुसरो आशीर्वाद एपरिया नाईक साहेबेरो। छ। आब वन 4 एकर जमीन मळीच आब। आब 4 एकर जमीन मळीच। 12 लाखाची आहे। आणि कोणा? वसंतराव नाईकेर कृपास। वाह, आज 1 लाख रुपयार चेक मळोच वन। हे वाजवणं सोडून द्या आता। ते शेतीत भिडणं। हा। कायले पाहिजे, घेऊ नको काही। कारण, हा, जेरो येर माते मायर गाठच कोनी, काही लोकूर किडनी चलेगी। वा रे बाबा। काही लोकूर किडनी चलेगी रे। वो सुद्धा सदरगे। हावा, हावा। कोई कॅन्सर वाळ सदरगे। हावा, हावा। आज वो बाप आपणेन हरदारो छ र। अरे बाबा, बाबा। सोनो लाग मंदिर पोवरा दारो। रामराया सेन हरदारो। हे रामराया सेन हरदारो। गामे गामे ती वोरी फरती ती गाडी। वा, वा, ओ। मोरे नंगी वाट देख रे बाबियाडी। ए, बोला, बोला। ए, आणि जलमेन भरोसो सेरो। रामराया सेन हरदारो। बाबा। योगी रामराया सेन हरदारो। याडी जगदंबा तू मत लगा देर। बोल, बोल, बोल। मारे रामरायान एक वणा होटो फेर। याडी जगदंबा तू मत लगा देर। मारे रामरायान एक वणा होटो फेर। वा, वा, वा। आणि जलमेन भरोसो सेरो। रामराया सेन हरदारो। वा, वा। योगी रामराया सेन हरदारो। हाव। गेले ते दिवस, राहिले ते आठवणी। आठवणी। बाबा। अरे मनक्या चलो जाव। चलो जाव, पण वोर आठवण लार रही छे। अरे बाबा। गामे पेडेम नाम निकळ। तांडेरो नायक चलो जाय, तो तांडेरो कारभारी चलो जाय। वा रे वा। तांडेरो सरपंच जाव, उपसरपंच जाव, आसामी जाव। वा, वा। ऊ मनक्या जायरे बाद मा वोर याद करी चाय। वा रे वा, आठवण करी चाय, मनक्या वेतो भा। काही मनक्या रे। हा, माणिक महाराज खूपच आचो रे बा। मा परत भजन काही आज। खूप आचो भजन बोलतो तो। हा। सुंदर वाणी गातो तो। वा। तांडे पेडेम समजा समजान केतो तो समाजेरी वात। समाजेरी वात, हितेरी वात। वा रे वा, जतान केतो तो। हा वा। असो महाराज रे बा। हा वा। खूप आचो महाराज रे। वा। आठवण करी चाय। आठवण करी चाय। हा, ये मांडवा गामेम तो तीन तीन वतर बलाई चाय। हा वा। असो आठवण रे जाई चाय रे। वा। हा। 1 रुपया कोनी मांगतो तो तांडे वाळेन। उदे। बरोबर छनी? हा वा। 1 रुपया मांगतो तो कोनी तांडे वाळेन। करन। ये मोदी सरकार येर ससरोच। इंदिरा गांधी येर मासी सासू। अरे। सोनिया गांधी फुफी सासू। ओहो। घरेवाळा तो वेगळंच साजी। म्हणजे? घरे साम गो म्हणजे वेगळोच वच। तू काही वात छे घर? पहिले महाराज घरे साम आते खमत। हा। महाराजेन काही वात विचारच काही। हा। लोक कसे करत कोणी विचारे। हा, हा। कतराक लोक आये ते भजनेन सांभळेन बुई विचारे। कार्यक्रम कसेक विदो विचारे नी। काही विचारे नी। पहिले महाराजेन कजे, ए वेंडो, हा। कतरा दन वेगे तू? 7-8 दन वेगे नी लागो, हा, भजनेन, हा। बारच छी। हा। तार कपडा वतार दे, क लागो वागरी वांग वेरोज गदळे राख कपडा वेरेच। का वतारेल लगाडस कपडा? केर वास वतारच, पिसा सारू पहिले गट्टालच हाते। बँके माईती विड्रॉल वेगो। वेगो की। हा। महाराज केवढी जाव पछ। हांगोळीन पाणी तो भेळे नी। असो? तो नक्कीच मालम। पछ काई? अबे वेंडो, हा। मार भाई मन, मार घरेर भे, मार बाई, हा। नवण करे सोई वाट लगाई। काई? नवण करच, नवण। नवण करता? धोकच, धोकच। हाव, हाव, धोकच, हा। हा। हाव, धोकच। पछ? हाव नी। पछ मग धोकचच केरो छु नी? धोकच, धोकच। हाव। हाव। धोकच र? हा। कना? कना? कना वत धोकच? कना धोकच? छी दो वेजाई जना। हनु थोडीच। अहं। धोकच। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा. हमारो प्रेम छ। वा रे वा, दोई जणारो प्रेम छ। कोकडी आणि भलामारो आसो प्रेम छ, वसो तमारो दोई जणारो प्रेम छ। प्रेम छ रे। कनाई महाराज भजनेन जर गो तो कड पकड़स बाई, जो मत ए, जो मत। जो मत ए, जो मत। थंडीर दन छे, आकड गिकडन मर जाईस तू ओबी। लोक सोई करच क न करच? हा। शाल गिल दच क न दच वेंडो तोन वोडेन? हाव। करन तो आज सुटर बुले आय तू। हाव रे। करन वोटो जायेर विचार पडरो तो। करन प्रेम रकाडो, केर तात्पर्य असो छ, जीवन एक क्षणभंगुर छ। अरे बाबा। ई गाडी छ। हा, 3.5 हातेर नरदय। ई 3.5 हातेर गाडी छ। अरे बाबा। ये गाडीन कु रकाडेर छ? अरे बा, महाराजेर गाडी देख नी कस। हा। महाराज, एक मार गाडी। हव देख, एम काई कमी छ? रतन करो जतन जवानो, रतन करो जतन। म जतन कर मेलो छु गाडी। हवनी। 50ेर घरेम चलो गो तरी गाडी। गाडी टकाटक छ। ये गाडी। हा। सर्व्हिसिंग। वा रे वा, रोज दर मिनार मिना सर्व्हिसिंग। येर। येर इंडिकेटर। इंडिकेटर म्हणजे? दोई कान। ये दोई कान क्लियर छ। वा जरूर। हा। सामळेन टकाटक छ। एर साइड गिलास। हा। साइड गिलास म्हणजे? दोई आकी। वाह। हा। टकाटक छ। टकाटक छ। येन काई दकावच, कतरी दुरेर दका जावच। वाह। नानकी सुई जर पडी वे तो दकावच। हव। ये गाडीर। ये गाडीर। ये गाडीर हार्नर। हार्नर म्हणजे? आवाज। हाय, वाह, वाह, वाह। दररोज एक कार्यक्रम चालू तरी आवाज। हावनी, बरका बरकान मरगो ठोर तरी आवाज कोनी बेटोच। वाह। हाव, रातेन रात भर बरकायो। रातेन कार्यक्रम किदो। हावनी, मारज गामेम किदो। हाव। बरोलीम किदो। हाव। आवाज देख नी तरी बेटोच काय। हाव। ये गाडीर आवाज देख। आवाज हॉर्नल आचोच। ये गाडीर बप्पर। बप्पर म्हणजे? हे लारेर दोई टक्कर। ए! ये 20 रुपया जना कोण देगो रे वो छोरा? श्यामराव, श्यामराव राठोड कुरा, हमारे मार राठोड मार भाऊ की सामुती 21 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। तानाजी नरसिंग राठोड मार भाऊ की सामुती 21 रुपया। अरे बाप रे। देख, रवि जाधव। महाराजेन आयो बहुमान रवि उद्धव राठोड इंदु सामती 51 रुपया, दारासिंग राठोड इंदु सामती 21 रुपया, सुभाष आडे कुरा इंदु सामती 21 रुपया, प्रकाश राठोड इंदु सामती 11 रुपया मळे। धन्यवाद। परतेके सामुती 51 रुपयार पारितोषिक मळो सेना। याडी जगदंबा, सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी रामराव महाराजेरो आशीर्वाद अन कार्यक्रमेन शुरुआत। कमी करल गाडीरी रेसिंग तारी। लाख मोलेरी मतीन कमी। करल गाडीरी रेसिंग तारी। लाख मोलेरी मतीन। कमी करल गाडीरी रेसिंग तारी। लाख मोलेरी मतीन कमी। करल गाडीरी रेसिंग तारी। लाख मोलेरी मतीन। हाव। कमी करल गाडीरी रेसिंग तारी। लाख मोलेरी मशीन कमी। करल गाडीरी रेसिंग तारी, लाख मोलेरी मशीन रे। ई लाख मोलेर मशीन छ। वा, वा। अरे, येरो एक हात चलो गो तो। हा, तो खुलो करावच रे। मळेनी रे। हा, मळेनी। एक आकी चली गी तो मळेनी। मळे आछेनी। ये किरणी बिरणी चली गी तो मळेनी रे भिया। मळेनी रे, मळेनी। वरे सारू। हा। ये माई आचो रकाडो। वा। ये मा आचो खा। हा, आचो भरो। हाव। हाव। ये माई आचो भरो। तमार गामे सामू बेपारी आई नी काई? आवच। बेपारी आवच नी? आवच, एवढी आवच। ले लो भाई अंगूर, अंगूर, अंगूर। हा, जान दे उधर, जान दे। अंगुरे वाल्यान कियो जाऊ द्या समोरच्या येटाळात। वा रे बाबा। सेप लो सेप। आजी कच। आजी कच। हा, सेप लो सेप। ले लो भैया सेप। हा, जाऊ द्या तिकडे। दुधेवाळो आन सवा परबाती रामपुरेम कच, दूध घ्या दूध। हा, जाऊ द्या तिकडे। अरे हप्त्यावारीन पैसे द्या। हा, तरी जाऊ द्या तिकडे। आचो वस्तू कोनी खारे हा? हा, हा। आणि एकच कोरेन आवाज दे। आवाज दे तर बोंबील घ्या बोंबील। हा। येऊ द्या इकडे, येऊ द्या, येऊ द्या। खायरो कळो। हा, हा। कोनी कळो। कोनी कळो रे। अरे खाव रे। हा, खायर वेतो। आचो खाताणी चले जाव। अरे वा, काजू, गोडंबी, बदाम आसो खान जाव। वाह। वाह। ये मशीनेन आचो रकाडन जाव। अरे बाबा। हव। हव। पछ। हा। कमी करल गाडीरी रेसिंग तारी। लाख मोलेरी मशीन कमी। बाबा। हे करल गाडीरी रेसिंग तारी। या लाख मोले सारे गाडीन तू लगा लाईट। वा, वा। कोनी जाव गाडी तार रोडेर हेट। ये बोला। ये गाडीन तू लगा लाईट। बोल, बोल, बोल। कोनी जाव गाडी तार रोडेर हेट। हा।